माकड़ा गुनाह माकड़ा गुनाह इबादत वकुड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत वकुड़ा कुरान पाक कुरान पाक पकी नाजिल दे तिलावत उकड़ा म्याज़ द रमज़ानुल मुबारक द इबादत उकड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत वकुड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत वकुड़ा म्याज़ द रमज़ानुल मुबारक पमुंग बिया रागला दाद अल्लाह ताला प फजल औ अतवा रागला पस बेदार शाह पस बेदार शाह इबादतों की मेहनत उकड़ा म्याज़ द रमज़ानुल मुबारक द इबादत उकड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत वकुड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत वकुड़ा कुरान पाक कुरान पाक पकी नाजिल दे तिलावत उकड़ा म्याज़ द रमज़ानुल मुबारक द इबादत उकड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत वकुड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत वकुड़ा माकड़ा गुनाह माकड़ा गुनाह माह रमजान द फयूज़ात बरकतुनु म्याश्दा अहले इस्लाम लर रहमत दे रहमतुनु म्याश्दा तमाम अमाल पकी पमिना मोहब्बत उकड़ा म्याज़ द रमज़ानुल मुबारक द इबादत उकड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत उकड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत उकड़ा ग़िबत चुगली दरोग़ नान पकी ज़ानो साता प हिफाजत की दी नजर हम जुबानु साता कदम कदम की कदम कदम की दी दखल ज़न हिफाजत उकड़ा म्याज़ द रमज़ानुल मुबारक द इबादत उकड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत उकड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत उकड़ा माकड़ा गुनाह माकड़ा गुनाह द पिशमनी ना उड़ांदी पास सोरका तौकड़ा वआजिज़ी मिन ज़ारी हम पाकल्ला तौकड़ा द पिशमनी ना उड़ांदी पास सोरका तौकड़ा वआजिज़ी मिन ज़ारी हम पाकल्ला तौकड़ा द मग़फ़िरत द मग़फ़िरत वाला अल्लाह रब्बुल इज़्ज़त उकड़ा म्याज़ द रमज़ानुल मुबारक द इबादत उकड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत उकड़ा म्याज़ रमज़ानुल मुबारक ता इबादत उकड़ा कुरान पाक
قرآن پاک پاکی نازل دے تلاوت اوکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اوکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اوکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اوکڑا ما کڑا گناہ ما کڑا گناہ کوس دیوی د خوار غریبو ورکی خیال ساتا خیال د یتیمو مسکینانو په هر حال ساتا کوس دیوی د خوار غریبو ورکی خیال ساتا خیال د یتیمو مسکینانو په هر حال ساتا خدای خوشاليږي خدای خوشاليږي په خپل مال د دوی خدمت وکړه میاش د رمضان المبارک د عبادت وکړه میاش د رمضان المبارک د عبادت وکړه میاش د رمضان المبارک د عبادت وکړه قرآن پاک قرآن پاک پاکی نازل دے تلاوت اوکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اوکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اوکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اوکڑا ما کڑا گناہ ما کڑا ذکر و اسکار درود شریف و استغفار وایا حمد و ثنا تل د الله پروردگار وایا ذکر و اذکار درود شریف و استغفار وایا حمد و ثنا تل د الله پروردگار وایا هم خصوصنا هم خصوصا په دعاګانو کې کثرت وکړه میاش د رمضان المبارک د عبادت وکړه میاش د رمضان المبارک د عبادت وکړه میاش د رمضان المبارک د عبادت وکړه قرآن پاک قرآن پاک پاکی نازل دے تلاوت اوکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اوکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اوکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اوکڑا ما کڑا گناہ ما کڑا گناہ ضیاء الرحمن ابن خادم وائی غفلت مکوا ظلم و ستم او تکبر پہ حالت مکوا ضیاء الرحمن ابن خادم وائی غفلت مکوا ظلم و ستم و تکبر پہ حالت مکوا کفلہ غواڑی کفلہ غواړي نو عمل په نصیحت وکړه میاش د رمضان المبارک د عبادت وکړه میاش د رمضان المبارک د عبادت وکړه میاش د رمضان المبارک د عبادت وکړه قرآن پاک قرآن
قرآن پاک پکی نازل دے تلاوت اکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اکڑا میاش دا رمضان المبارک دا عبادت اکڑا